लंगड़ ब्याह जी वाह बहुत बढ़िया रौरा दादी पवन बबुआ बाप रे बापी तो कूद के लगल हुआ ना कलकारो डेरा गोल है कि इनकरा मिर्गी उर्गी के लास्ट में बीमारी ना उपट गई खुटुर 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 हे महाराज जी कौन ना अच्छा भाई हे लंगड़ गोड़ तू लेके कूद के लगल हो तो डेरा को लेके बुझाता कि ब्याह जी के मिर्गी आ गई तो तार के चप्पल तो हम अपन चमड़ा के पहन के नहीं खेल की तहार व्यवस्था करे बे हां ना जी सब जूता पहन के बने हमारा मोजा कोई दिन से बसाता हां तो मोजे सुंघा दे भाई हम बहुत बढ़िया है कि कोई बात बोल के गई नहीं बाप रे बाप बार बार हमको कहते कि रौरा उम्मीद से आगे बानी हाँ तो हम काहे ना रौरा के कहम कि आगे रहम ना जी सही बात बा अगवे रही हमरा हाँ हमारा अगवा नु रौरा बानी रौरा के तो हम पीछे ना कनी रहे के पछवे से साहब हाँ कद तरह का वो आज व्यवस्था कह दे कि तहर कहीं जवार में साटा ना होई 4 साल से तोहरे से का दिन हमारा बाल बच्चा का दिन हमारा संगे जियो तरह ना जी तारा बाल बच्चा का हम लेके जियो तनी तहार बाल बच्चा तोहरे के ले सो ना बबुआ हाँ हम तेरा बाल बच्चा के ना ले ना जी कहा तरह के महाराज कहल कि दोनों बबुआ कि बंदूक से गोली निकली तो ठाई ठाई करबे करी बंदूक से गोली निकली तो ठाई ठाई करबे करी अभी तो साझा लड़का भइल पवन बबुआ ई तो लंगड़ी पीली ही एकरा पोछ पर छोट वाला तो धरी तो रात भर काय काय करबे करी देखो दुगोला रौरा का गावतनी मुंड बिगाड़ दिया तारा और गाँव नहीं बज रही दुगोला के एको ताल कर हल ही नहीं खे और का फिर हमारे सामने सरल मीटर लिया के रख दे कहतन कि राउर रसीला नाम के रख दे बा राउर राजनाथ उर्फ लंगड़ ब्यास ई के रख ले बा इंगरा के जानतनी पवन बबुआ इंगरा का हिक भर देखो तो बाप रे जब मूड़ी झाटो तारे तो हत हत चिरकी आगे आ जाता चिरकिया का हम तक बबुआ का समझ ले बनी सो इनकरा का भर मुठा चिरकी पकड़ ली हाँ पीछे से हाँ भर मुठा चिरकी पकड़ ली गौतम भैया दी पुजोल बाबा आ चिरकी कोई भागा मत दी इनकरा का पीछे तो कहत के छोटा लाल रस गलता कि ना बड़ी दर्द होता हो छोड़ दे भाई हमर तू चिरकी का है धइले बड़ो तो हम छोटा रसीला हई हम चिरकी तहार पकड़ ले तेरे का कहीं भागो ही ना दम भाई हमार कहल गई भाई बबुआ एगो कहलन कि जौने के रुपया समझ कर रखनी उपाय निकलल जौने के साधु समझ कर रखनी का साई निकलल जौने के कांच कुंवार समझ कर अपना काया में सटनी कद भाई 7 लड़का के माई निकलल केकर मुक्तक तहार ह मुक्तक सूरज इंटरटेनमेंट में क्रिया खा के कह कि तहार मुक्तक ह छोटे लाल रसीला के तू मुक्तक बोलता रहो मिठाई का लूर नहीं खा लंगड़ ब्याह जी तो गोल मत लीप मिठाई का लूर नहीं खा तो गोल मत लीप कौन घर का अनहल बोल मत ली अरे बिलाइयो असबकोटे का लूर नहीं खे तो है शेर से बैर मत ली का कोई नहीं कि ई दीवाना काहे ना कद जिए ना दी काहे दीवाना तरह का सादल का पछा से दीवाना तरह के कुछ कहले नहीं खेनु भाई ब्लड फेंकोइले बाकी जिए ना दी कौन दिक्कत होगा तो बताई हो लड़का में देखो तरह गीतिया के काट हम के में देतनी कि छोड़ के जईबू लड़का में पगला गइल बा शादी होता लड़किया जातिया तू गाना के बात के तो गाना के कहू बात बताइबे ना कइल हुआ कि दीवाना काहे हमरा के छोड़ के जाता लेकिन लड़किया के शादी होता आ लड़किया जातिया तो लड़का में कहत का बा कि छोड़ के जईबू तो मर जाइब हम यह तत्काल से हुआ छोटे लाल छोड़ के जईबू तो मर जाइब हम छोड़ के जईबू तो मर जाइब हम फाटल करेज के ऐसी जाइब हम कि छोड़ के जईबू तो मर जाइब हम यह हाँ छोटे लाल के क्वालिटी छोड़ के जईबू मर जाइब हम छोड़ के जईबू तो मर जाइब
देखी तो रौरा लंगड़ बेहजी रौरा गाना पगाना चढ़ल बा कि ना चढ़ला की ना देख हम 3 गो गाना गौनी है रौरा हमरा कौना गीत के जवाब रौरा दिले बानी अब तो रौरा से भेंट ना हो लास्ट हो गइल बा ना जी उठम तो अब हमरा गीत के रौरा जवाब लगावत रहे ना जी अब हम एगो रौरा सामने ना जी हाँ अगला प्रोजेक्ट में ना जी एगो लड़का अच्छा पवन बबुआ हाँ भैया इनकरे खानी लड़की से हाँ जाने में ना लेकिन अनजाने में प्रेम हो गइल बा प्रेम हो गइल बा हाँ रंग नंबर से अच्छा हाँ लड़का बा कहता ना बबुआ हाँ कि हम तरह के देखे के चाहता नहीं आए हाय तरह से हम मिले के चाहता नहीं के जानता मिले इबो कि तू लीले इबो लड़के डेरातिया कहते कि ना हम अपना माई बाप के इज्जत चाहते नहीं कि ना जी हाँ बचा के रखी लड़का बा जिद करता आए हाय लड़की आइल भी लगे हाँ लड़का बा कहत का बा कहता कि मोहब्बत के जो कैदी है ना जीते हैं ना मरते हैं आए हाय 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 सिसकते हैं तड़पते हैं उन्हीं को याद करते हैं मोहब्बत करके देखा है मोहब्बत में एक धोखा है मोहब्बत करने वालों को हमें से रोते देखा है लड़का कहलस कि बताओ रंग नंबर से भेटलू तारा के हम पार्सल में का ना भेजनी का ना भेजे तारा के मोबाइल भेजनी है इतना सुंदर आज लहंगा पहनले बड़ू लहंगो तारा के भेजनी हाथ में के वाच भेजनी घड़ी भेजनी गर्दन में के सिकड़ी भेजनी एबरे तू हमरा से मिले से इनकार करता रू बोल आखिर का है काहे दीपुजवाल बाबा लड़का कहत का बा लड़का भाई है कहता पवन बबुआ हमरा डर होता कि नहीं मिले के चाहता हमरा हो सकता बुझाता कि कहीं गौतम भैया से बात करत होखे कहीं हो सके कि दीपुजवाल बाबा से बात करत होखे कहीं हो सके कि हमरा अनूप यादव से बात करत होखे यही से मिले से डरातिया लड़का कहत का बा कि लुटता रुमा जा तू तो अरे हमसे मुंह मोड़ के अरे भइल का कसूर जा अरे गइलू तू छोड़ के लुटता रुमा जा तू तो हमसे मुंह मोड़ के ए भइल का कसूर जान गइलू तू छोड़ के वाह दीवाना दीवाना मैं तेरा दीवाना दीपुजवाल बाबा भाव लागता लड़का कहत का बा तू ही बतावा हम कैसे के रहो और गम के जुदाई बोला कैसे के सहो है ना बा हर्षिता तू ही बताओ बोला तारा खातिर हम का करना कोई नहीं का ना कोई एगो समय रहे कि जितना पढ़ाई के फीस मिलत रहे उतना हम तारा अकाउंट पर डाल देते रहनी हम ना मास्टर के दे के ना खा के तहरा के हम देते रहनी आए हाय यही से तू आज हमरा की सजा देता रू हां तू ही बतावा हम कैसे के रहो गम के जुदाई हम कैसे के सहो
हमरा करे जाके रख देहलू झाका छोड़ के हमरा करे जाके रख देहलू झाका छोड़ के भइल का कसूर जा गइलू तू छोड़ के हमरा करे जाके रख देहलू झाका छोड़ के भइल का कसूर जा गइलू तू छोड़ के बोल का कमी भई लगन में हज देखी है तत्काल सेवा हो वाह की भी जुदाई तेरे प्यार में साजा मेरा लड़का लास्ट में कहता हमरा बहुत बढ़िया रसूलपुर के धरती के राइटर हमरा पहुंचल बने जख्मी जितेंद्र जी भैया के भी बार बार हार्दिक अभिनंदन प्रणाम करे ना जी। लड़का कहत का बा छोटे लाल के छोड़ के जान कैसे के रह गइलू पप्पू शिव कुमार के पहिया तू धइलू शिव कुमार के पहिया तू धइलू बाबा दीपू जवल के तना भाई गौतम के तना रह गइले मछोड़ के भाई गौतम के तना रह गइले मछोड़ के भइल का कसूर जान गइलू तू छोड़ के भइल का कसूर जान गइलू तू छोड़ के लुटता रुमा जा जान हमसे मुंह मोड़ के लुटता रुमा जा जान हमसे मुंह मोड़ के भइल का कसूर जान गइलू तू छोड़ के भइल का कसूर जान गइलू तू छोड़ के